आज मैं हर आप मन बर लेके आए हौं छोले के बहुत ही मजेदार से रेसिपी। त एला देख के ही आप मन अंदाजा लगा सकत हो कि हमर छोले हर कत्ता ज्यादा स्वादिष्ट बन के तैयार होए हे। अउ एला बनाए के आज मैं हर आप मन ला एकदम अलग तरीका बताहूँ, जेकर ले आप मन बहुत ही झटपट एला बना के तैयार कर सकत हो। अउ एला आप मन रोटी, चावल, ककरो भी साथ में खाहू ना, एहर सबके साथ में काफी टेस्टी लगथे। त आज के मजेदार से रेसिपी ला देखे बर आप मन वीडियो के अंत तक बने रहो अउ आज चटपटा छोले के मजा लेहू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवो, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू। त आवो, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त एला बनाए बर सबले पहले आप मन ला चाहिए होही काबुली चना। त इहाँ मैं हर 1 कप काबुली चना ला देख सकत हो, इसे उबाल के ले ले हों संगवारी हो। त छोले बनाए बर सब चीज ह रेडी हे। त अब हमन चलथन एला बनाए के प्रोसेस म। त आज हमन एला बनाने वाला हन कुकर में। त ओकर बर सबले पहले हमन कुकर में डाल देबो सरसों के तेल। सरसों के तेल डाले ले एकर स्वाद जो हे अउ भी ज्यादा बढ़ जाथे। वैसे अगर आप मन ला सरसों के तेल पसंद नहीं होही, त आप मन एकर जगह अपन पसंद से कोई भी तेल के इस्तेमाल कर सकत हव। एकरे साथ में अब हमन एमा डाल देबो 1 चम्मच के करीब जीरा, साथ में दू तेज पत्ता, अउ एकरे साथ म ये थोड़े से अदरक के टुकड़ा। त एला मैं हर ऐसे लंबा लंबा काट ले हौं, एकर ले सब्जी में काफी अच्छा स्वाद आथे। एकरे साथ में डाल देबो ये थोड़े से हरी मिर्ची अउ एमन ला हल्का से भून लेबो। अउ अब हमन एमा डाल देबो बारीक कटे प्याज। त इहाँ मैं हर एक ठो प्याज के इस्तेमाल करत हौं। त आज हमन एमा अदरक लहसुन के पेस्ट के इस्तेमाल नइ करन संगवारी हो। आज हमन एला एकदम अलग तरीका से बनात हन, जेकर ले आप मन के छोले में एकदम अलग स्वाद आही। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, प्याज जो हे काफी अच्छा से भुंजा चुके हे। तब ये स्टेज म हमन ला एमा डाल देना हे टमाटर ला। त इहाँ मैं हर दू से तीन ठो टमाटर के इस्तेमाल करत हौं। आप मन एमा टमाटर थोड़े से ज्यादा ही डालहू संगवारी हो, एकर ले सब्जी में काफी अच्छा स्वाद आथे। साथ में डाल देबो स्वाद अनुसार नमक, एकरे साथ में 1 चम्मच के करीब हल्दी पाउडर, साथ में 1 चम्मच के करीब गरम मसाला पाउडर। आप मन एमा कोई भी गरम मसाला पाउडर के इस्तेमाल कर सकत हव। एकरे साथ में 1 चम्मच के करीब धनिया पाउडर, साथ में आधा छोटी चम्मच लाल मिर्च पाउडर, एकरे साथ में ये थोड़े एवरेस्ट के मीट मसाला पाउडर। एकर ले हमन के छोले हर एकदम नॉनवेज का स्वाद आही। त एमन सब ला हमन हल्का से भून लेबो। अउ जब टमाटर ह बढ़िया से गल लिही, ओकर बाद ये स्टेज म आप मन ला डाल देना हे उबले वाला काबुली चना ला। अउ एमन ला ढक के हमन थोड़े समय बर इही म अउ पके देबो। त जब आप मन ये तरीका ले छोले ला बना लेहू ना, त उंगली चाटते रह जाहू संगवारी हो। एकर स्वाद हर काफी टेस्टी आथे। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, चना जो है मसाला के साथ काफी अच्छा से पक चुके हे। त ये स्टेज म अब हमन एमा डाल देबो पानी ला। त इहाँ मैं हर 2 ग्लास के करीब पानी के इस्तेमाल करे हौं। आप मन पानी के मात्रा ला अपन हिसाब से कम ज्यादा रख सकत हव। त अब हमन ए स्टेज म डाल देबो कच्चा वाला आलू ला। त इहाँ मैं हर एक ठो आलू के इस्तेमाल करे हौं। आलू डाले ले छोले के जो ग्रेवी हे, ओहर बढ़िया गाढ़ा बन के तैयार होथे। त अब हमन कुकर के ढक्कन लगा के एला कम आंच म दू से तीन सीटी के होत ले पके देबो। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, तीन सीटी होए के बाद एकर सीटी ह जब बढ़िया से खुल लिही, ओकर बाद हमन एकर ढक्कन ला खोल लेबो। त आप मन देख सकत हव, हमन के छोले के मसालेदार सब्जी बन के तैयार हे। त अब हमन ऊपर ले डाल देबो एमा थोड़े से बारीक कटे धनिया पत्ती, अउ एला गर्मा गर्म प्लेट म परोस लेबो। त एकर पहली भी मोर चैनल म बहुत सारा मसालेदार सब्जी के रेसिपी अपलोड हे संगवारी हो। आप मन ला जेकर भी रेसिपी देखना होही, आप मन जरूर जाके देखो। अउ ये तरीका ले आप मन एक बार छोले ला बना के देखो, आप मन ला बहुत ज्यादा पसंद आही एकर स्वाद हर, काबर कि हमन एला आज एकदम अलग तरीका ले बनाए हन। अउ एमा हमन कोई भी प्रकार के पीसे वाला मसाला के इस्तेमाल नइ करे हन, जेकर वजह से एकर स्वाद आप मन ला एकदम अलग लगही। त त ये लो, हमर गरमा गरम छोले चना बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना? त एला आप मन रोटी, चावल, कुलछा, नान, ककरो भी साथ में एंजॉय कर सकत हव। एहर सबके साथ काफी टेस्टी लगथे। त बनाओ फिर आप मन भी एक बार ये तरीका ले छोले चना ला। आशा करत हूँ आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।